कोरिया जिला के अंतर्गत आए वाला चरचा निवासी पत्रकार विकास लाल ठाकुर ल अचानक गिरफ्तारी करे जाए म पत्नी अउ पत्रकार संघ ह सवाल उठाए हे। पत्नी ह आरोप लगावत कहिस के चरचा थाना प्रभारी के द्वारा बदला के भावना ले प्रेरित होके बिना जांच आठ धारा पत्रकार ऊपर लगाए हे। पत्रकार के पत्नी ह कहिस के इलाका म लगातार चोरी के बाढ़त घटना ल लेके ओखर पति खबर लगावत रहिस, जेकर ले नाराज टीआई पत्रकार ल फंसा के बिना जांच करे 2 घंटा के भीतरी म आठ धारा लगा के जेल भेज दिहिस। ये बात ले नाराज जिला भर के पत्रकार कोरिया पुलिस अधीक्षक के संग पुलिस महानिरीक्षक सरगुजा रेंज ल ज्ञापन सौंप बदला के भावना ऊपर होए कार्यवाही के बात कहिस। पत्रकार कल्याण संघ मांग करिस के पत्रकार के संग होए बदला के भावना ले कार्यवाही ऊपर संबंधित थाना प्रभारी ल तत्काल प्रभाव ले जिला से हटाए जाए अउ जेल भेजे गए पत्रकार ल रिहाई करत उच्च स्तरीय जांच करे जाए। अगर जल्दी न्याय नइ मिलही, त जिला भर के पत्रकार धरना प्रदर्शन करे म विवश हो जाही। और चूंकि वहाँ का स्थानीय निवासी हूँ, इसकी वजह से मैं पूरे घटनाक्रम से अवगत हूँ। जानबूझकर टीआई चरचा के द्वारा लोकतंत्र के चौथे स्तंभ पर प्रहार करते हुए जानबूझकर छत्तीसगढ़ पुलिस की छवि को धूमिल किया गया है और मनगढ़ंत साजिश रचकर विकास लाल ठाकुर, एक पत्रकार जो कि पूरी तरह निर्दोष है, उसे कई धाराओं के तहत जेल दाखिल कराया गया, जबकि न तो वो आदतन अपराधी था, न तो उसके विरुद्ध किसी प्रकार का जुर्म दर्ज है। इसके बावजूद एक सामान्य आदमी, यह जांच का विषय है कि इतनी जल्दीबाजी सौरभ द्विवेदी जी, थाना प्रभारी चरचा, ने किया है। हमारा एक पत्रकार साथी दैनिक भास्कर के चरचा, विवेक लाल ठाकुर, कुछ दिन पहले चोरी से संबंधित खबर लगाए। खबर लगाने के बाद में उसी के विरोध में, भाई, जो विरोध किए चरचा थाना के टीआई, उसी के खिलाफ में उन्होंने नौ धाराएं लगाए हैं और उन्हें जेल भेज दिया गया है। उसी के एक बैठक रखा गया था आज उस सिलसिले में, और बैठक में हम लोग ने आज निंदा प्रस्ताव भी किया है टीआई के खिलाफ। मेरे पति प्रेस में है। हाँ। और पुलिस वाले उनको बुरी तरह फंसाया है। मेरे पति सच्चाई पर साथ दे रहे थे। हाँ। और वो बस सच्चाई में साथ दे रहे थे, पेपर में छापे हैं सच्चाई, और उनको पैसा लेने में नहीं बना है, गुंडागर्दी की है मेरे पति के साथ, और जेल में ले गए हैं, और जेल में ले गए हैं, उनके साथ बुरी तरह से टॉर्चर किया है। मेरे पति एक बूंद शराब नहीं पिए थे, और उनको पूरा शरीर पर से शराब उछल के, अब पूरा मुंह में कपड़ा कोंच के उनको पीटे हैं। मेरे से पाँच बार फिर फोन किए हैं। रुकत हन एक छोटकन ब्रेक लेहे बर। आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।